तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज हरे हरेली तिहार और आप सब्बो झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई मोर डहान ले, मोर परिवार के डहान ले और साथ में हमर भूरी डहान ले। बोल दे बेटी, हरेली, हैप्पी हरेली। अभी लोंदी खाबो, इसे कह दे ना रे। हाँ, अभी संगवारी हो, इकर मन बर ए डहान देख सकथो, पिसान ह सना हे, वहां दे रखा हे ना, तो इकर मन बर लोंदी तैयार करबो। अभी दवाई लाय ल गे, फिर वो मिला के मस्त खवाबो और हरेली ला मनाबो। और अभी सब घर नांगर वांगर धोही, हमर घर तो नांगर नहीं है, तो हमन कुदारी उदारी ल धोक लाबो अभी। और सुबह ल संगवारी हो देख सकथो, ए डहान पानी ह बिक्कट गिरत हे, तो ओकरे वेट करत रहे हो, पानी छोड़ही हल्का फुल्का, थोड़ा बहुत अपन मन हा, त एहे जाबो नदिया, नदिया में कुदारी उदारी धोबो और धो के मस्त सजाबो। लेकिन बता, अभी बाढ़ अवैया है, बाढ़ आ गे, पानी पूरा भरा गे संगवारी हो, नदिया पूरा उफान में है, तो हो भी सकत है। अभी लगातार वर्षा बताए है ना, तो बीच में बाढ़ भी आ सकत संभावना है। बाकी देखथन का है, कैसे हे ते है ना। अभी चलथन अपन मन कुदारी उदारी धरथन। लोग बाग मन पूरा पहुंच गए नदिया, पूरा भीड़ जमा हो गए होही, कुदारी उदारी धोवत, नांगर वांगर धोवत। तो अभी कहाँ है वो रहे? हाँ, ते आगे लोंदी खाए बर पहली ले चल जा, और बाद में खाहू कथे त अभी नहीं है। चल, चल जा, चल जा। हाँ, टिटी। चलो संगवारी, हमर धोए के सामग्री आ गे। यहाँ पे देख सकते हो, पूजा पाठ करना है एकरे, है ना। ते मतलब पूरा धर के लेगबो अपन मन नदिया। संगवारी, बॉर्डर है मुड़ी में, चलथन अभी। चलो संगवारी, यहाँ पे धो मांज के लाड़ रहेन, मस्त रख देहन अभी। यहाँ पे रेती लगाबो, रेती के ऊपर में, काबर हमर गांव मुरमी नहीं मिले मेन बात, पर ओकर रेती के ऊपर में रख के अपन मन पूजा करबो। यहाँ पे पिसात हे देसी दार ह, है ना, एकर बनने वाला है यहाँ पे बरा। हरेली तिहार के देसी दार बरा खाबो जी। कहूँ खाबे जी, आए भूरी लाल। सब टुकुर टुकुर देखत अभी, लोंदी खाए के बारी ही अभी खवाहूँ त अतना बेर नहीं खाहूँ ना, तब दूहूँ बत्ती तुमन। संगवारी हो, लोंदी तैयार हो गए हे, देख सकते हो, एमे दवाई डालही, दवाई डाल के मस्त गोल गोल करके ओमन ला खिलाबो चॉकलेट टाइप से। तो देखो, इस प्रकार से दिखथे दवाई ह। ये हरे जड़ी बूटी। और इस प्रकार से डालही नान नान और इसमें गोल गोल करके उसको खिला देंगे। ऐसे सबो ल इसी प्रकार से बनाबो अभी। तो संगवारी, यहाँ पे लोंदी खवाए के चालू हो गे। हमर दुर्गा मैया पहली जमात हे। एला खा ना भाई, दवाई खाबे तब तो। एकरे कारण लोंदी में डालथों ना। बने खवाना। खवा गिरा मत भाई। ले भूरी, चल खा। भाई तो मुंह ल टांग के देखत हे। ऐसे हाँ, अंदर घुसे। ए दे, देख। रे, नहीं खाना रे टूरी। ऐसे रखबे ना तो वो सूंघ के खाथे, ऐसे नहीं खा लेबे। हाँ, त मुंह नहीं गोंजे ना, आप कर गोंजथे ताहन रखथे ताहन खुदे खाथे वो, देख। अच्छा से पेल ना वो, मुंह में डाल, खूबे सो कर ऐसे दे। चलो, चलो रे। हाँ, गनगिन गनगिन भगो। एक ही स्पीड। जय भोलेनाथ महाराज। तो संगवारी हो, देख सकते हो अभी दइहान के हाल कुछ इस प्रकार से है। अभी पूरा बारिश में ना लहू हो जाथे पूरा, काबर नवा दइहान तैयार होए, बट कुछ कुछ कारण से वहाँ नहीं लेगत हन अपन मन। तो अभी फिलहाल तो इंचेच आवत हे, कोई अभी माहौल नहीं दिखत बारिश के वजह से। ओ भूरी, कहाँ जात हस रे? हैं? चल ले जा। जाए? आबे नहीं आज, गेड़ी धर के आबे नहीं हमर घर डहान। हाँ, धर बेटा। हाँ, जल्दी बनवा तोर पापा लोग आए। हाँ, गेड़ी खेलबो आज। देखो संगवारी, यहाँ पे बने के चालू हो गए मस्त बरा ह। और ऐसे साधारण बेरा नहीं बने हमर घर का, बड़े बड़े बनथे, देख सकते हो, हाथ में चाकर चाकर। हमर बड़े भाई देखो यहाँ पे का जल्दी बनना चाहिए। हैं? हाँ, जल्दी नहीं बने भी लगते बड़े हैं। अभी तक नहीं बना हो यार, हमर घर राते कन भीड़ गे रहिसे ये सब चीज में। लेकिन हमारी रात में भीड़ गिरी तो वहाँ सब ठीक है। रात में पूरा निपटा दी। कोई कहाँ नहीं चले बता। हाँ, बने नहीं आया, तो बोला हो जाए वो का है। तो का हो गया, बनना चाहिए कटवा भाई कटवा। टेड़गा रहा है, बेचका रहा है, टेड़गा बेचका बनथे कटवा। अरे पूजा के लिए यहाँ पे अपन औजार ह सज गे हे। अउ एती आबो त देखबो संगवारी हो कि यहाँ पे बरा ह बने के चालू हो गए हमर घर, है ना। वो बड़ी माँ घर बनत रहिसे, ये हमर घर बनत हे, देख सकते हो एदे, है ना। तो बड़े बड़े बरा बनथे हमरो घर। वाह दे, ऐसे। अउ यहाँ निकल भी गए हे, लाल लाल दिखत हुई आप मन ला। तो ये हरे हरेली के तिहार। ए डाहन पानी ह नंगते पदोथे संगवारी हो आज। खेल वेल होही कि नहीं होही, पता नहीं। हैं? ये हरे कुर्मी बड़ा। अब एकर बाद नंबर लगने वाला है संगवारी हो हमर भजिया के। भजिया के तैयारी जोरों शोरों से चलत हे। चीला, मीठा चीला है का वो? पूजा बर। अब बनही हमर घर पूड़ी, है ना? त पूड़ी के तैयारी चलत, यहाँ पे पिसान ल सानत हे माँ ह। अभी मैं सानहूँ भाई, अभी मेल के दिही तेकर बाद। कैसे करहूँ, नहीं सानहूँ? साथ लेते हैं भाई, अब साना तो मैं, हाँ। ए ले, हो गए। संगवारी हो, यहाँ बनत हे मोर फेवरेट सब्जी, आलू और सोयाबीन के बरी। तो अभी बनात हन संगवारी हो, मस्त है एला। एती पानी पूरा तहलका मचाए हुए, देख सकते हो, आहा दे भारी अउ बढ़ गए पानी ह। आज भर इसने रही ना पानी ह, आज गिरते रही नहीं, तो कल बाढ़ आप मन ला देखे ल मिल सकत हे, काबर कि पानी 2 दिन तक अगर लगातार गिर जाथे, तो नदिया टनाटन भर जाथे। एक तो ऑलरेडी ऐसे भरे हुए, आप मन देखे हो, पूरा पानी भर गए लबालब, है ना? तो ज़्यादा कन पानी की जरूरत नहीं है, एके दिन के पानी पूरा बाढ़ ला दिही, अतना खतरनाक पानी गिरत हे राम पूरा। चलो संगवारी, फाइनली सब चीज़ बन गए है, बस पूड़ी बस बच गए है और भात है, है ना? तो पूजा करथन फिलहाल और फिर खाए पिए ल भिड़थन, थोड़ा भूख लगत है। तो आज के दिन चढ़थे संगवारी हो, है ना, नांगर में चढ़थे। वैसे तो हमर घर कुदारी वाले में हम चढ़त हे, चीला के हुम देथे, चीला के रोटी चढ़थे। देख, एती ओती जा बेटा, नारियल देवे का तो घर डाल लेगत रहे अपन। किलिंग लाला। डाल, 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 आगे है। दे। देख, मोर बेड़ा ल पूरी पीछे फूलथे तेला। गोफा गोफा पूड़ी, अभी बड़े बड़े पूड़ी संगवारी हो, यही हरे कुर्मी घर के पूड़ी कथे, कुर्मी रोटी। तो संगवारी, फाइनली रेडी हो गया अपन पकवान। यहाँ पे देख सकते हो, बरा, भजिया, पूड़ी, है ना? तो खाथन आज बरी के साथ के साथ, वो भी मोर बनावल सब्जी। मस्त बरी कैसे मीठा है, देख लेथन। मजा आ गया। तो संगवारी हो, मिल ही गए हमन ला गेड़ी। देव नहीं यार, मोबिल रेंगन दूत नहीं देव। हाँ, नदिया बढ़ गए लबालब, नदिया देख के आन दे पहली तो। दे नहीं यार गोपू मोबिल यार। हैं? नहीं रेंग सके कथस का? रेंग के दिखाओ का? हैं? कीमती है? चलो, तुमन ला टास्क देव, नदिया पार करना है तुमन ला। देखो, पूरा पानी बढ़ गए संगवारी हो, पूरा बाढ़ आए के संभावना है, हो सकत नहीं? हाँ। काबर कि लगातार अभी बरसा बतात हे। ऐसे करके बनाना का। मसा भी तो जोर से टूटता लोग देख नहीं पता है। अरे भाई, तोरे गेड़ी तोर कर रहा है। जारत रहो गिरबेच की के, पेलथे नहीं ओकर गेड़ी है, वो एक डाहन टूट गए ओकर हे, तेकर वजह से ने। चल रे गोपू, दौड़ रे। आए, दौड़े नहीं आए रे। ए, का आदमी हो बे तुमन, गेड़ी चलात हो का? हमन नान नान में साले डोंगा घाट जान दौड़त दौड़त गेड़ी में। दौड़ के बता, दौड़ के देख ना रे, दौड़ देख ना ता, दौड़ के देखते हैं। हाँ, दौड़, हाँ, दौड़। हाँ, वैसने दौड़थे, त कैसे दौड़ डरबे? दौड़ के दिखा। कोशिश तो कर। हाँ, दौड़। बढ़िया से रख गोल लाओ। दौड़, दंगड़ दंगड़ रेंग दीते। देख बे, लपक जी, फिर टूट जी, डाड़ा टूट जी तोर। क्या खूबसूरत से नज़ारा संगवारी हो। देखो संगवारी हो, यहाँ से विशालकाय नदी ल हमर गांव के पूरा चारों मुड़ा पानी पानी दिखत होही आप मन ला। और ये डहन दिखत मस्त हरियर हरियर हरेली तिहार मुहा के जा। तब ले बारिश लगे रहिस संगवारी हो, तब ले मैं छत में नहीं चढ़े रहूँ, लेकिन आज चढ़े हूँ संगवारी हो। पानी छोड़े के बाद देखो आप मन, इतना खूबसूरत लगत हे यहाँ के व्यू, और प्लस खूबसूरत से हवा चलत हे मस्त सुरूर सुरूर, इतना ठंडी ठंडी मस्त लगत हे एकदम मौसम तगड़ा आज के। हरियर हरियर बाग बगीचा, फूले रे गोंदा के फूल, मन मोही डारे मोरे जंवारा, मन मोही डारे मोरे जंवारा, आके तैं ह झूल रे संझौती के बेरा। संगवारी हो, यहाँ पे हरेली के मस्त कार्यक्रम चलत हे, देख सकत हो गिल्ली डंडा खेलत हे। यहाँ पे पूरा लोग बाग मन सकलाए हुए हे। एकदम पूरा दर्शक मन पूरा बैठे हुए हे यहाँ पे जमजमा के। 18 से 40 में एक टीम तैयार हुआ है, 18 से 40। तो आप मन देखो संगवारी हो। हाँ, तो अपना नाम लिखा दीजिए। और देख, गिल्ली के ऊपर ऊपर पड़त हे भुइयां हा, लेकिन गिल्ली नहीं पड़त हे। 20 टाप हो गए। 20 टाप हो गए। वॉलंटियर ध्यान देंगे, खेल जल्दी जल्दी कराएंगे। मानना वो। तो संगवारी हो, अभी के लिए इतना ही है ना, आगे के वीडियो ला आप मन नेक्स्ट भाग में देखू। अभी लंबा होत वीडियो, एकर वजह से मोला यहीं तक ब्लॉग ला खतम करे लगत हे, है ना। आगे आप मन ला खेल वाला वीडियो देखे ल मिलही, और बहुत शानदार से खेल होए हमर गांव में, और का का खेल होए और किस प्रकार से मनोरंजन करे गांव के लोग मन ह, तेला आप मन देखू। जवान, लइका, सियान सब खेल में भाग ले हे और फुल एंजॉय करे हे, है ना। काली जुआर के नेक्स्ट वीडियो में आप मन देखू, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक शेयर ज़्यादा से ज़्यादा कर दू, कमेंट कर दू। मिलता है नेक्स्ट वीडियो के साथ, जय जोहार।